सोलहो सिंगार के समान हमरा चाही, आ पटना में पिया जी मकान हमरा चाही। माय के भाषा कभी बुड़बक नहीं हो सका। सीधा उदाहरण समझो ना, अगर अभी तोहरा चोट लग जाए तो आगे मैया बोलबो नहीं, बोलो मम मम नहीं करे लग। मैया के गोड़वा पिरा रहे हा, अब बेटवा ओजे परी मौगी के मोबाइलवे में गाना सुना रहे हा। हम बाहर जब जाइए तो हमरा लजावल जाए, Bihari dude yo you know. अरे भैया बिहारी तो वो है कि सिर और मांग के कपाड़ फाड़ करके आगे निकल जाओ, सीढ़ा के कुछ बोला पहाड़ के बौना कर दल के मोहब्बत लगी। तो इंग्लिश तो व्यापार के भाषा है और हिंदी जो है प्यार के भाषा है। हाँ, और ये जे हमर क्षेत्रीय भाषा मगही है, वो परिवार के भाषा है। नाम इनकर है सागर इंडिया। अभी इनका से बहुत कुछ जान में मगही पर चर्चा हो तो इनकर संघर्ष ऐसे ऐसे युवा भी संघर्ष कर रहा मगही के लेकर। ये अपना एक अलग पहचान भी बना रहा, लीक से हट कर कुछ काम कर रहा। इनके साथ 2-3 गो युवा साथी जुड़े हुए हैं, अभी बनारस से भी कुछ करके। सोलहो सिंगार के समान हमरा चाही, आ पटना में पिया जी मकान हमरा चाही, पटना में पिया जी मकान हमरा चाही। बहुत दिन रहला पिया जाके परदेश में, बहुत दिन रहला पिया जाके परदेश में, बहुत कुछ लिख के भेजला लिख के सनेस में। अरे कितना कमैला प्रमाण हमरा चाही, कितना कमैला प्रमाण हमरा चाही, आ पटना में पिया जी मकान हमरा चाही, पटना में पिया जी मकान हमरा चाही। और घरवे के आगे, हा हा, और घरवे के आगे दलान हमरा चाही, घरवे के आगे दलान हमरा चाही, आ पटना में पिया जी मकान हमरा चाही। आ मनवा न बतिया त हमहु न मानब, मनवा न बतिया त हमहु न मानब, रखले हसौतिन कौनो यही हम जानब, रखले हसौतिन कौनो यही हम जानब। और सोना के सिकड़िया, और सोना के सिकड़िया बिहान हमरा चाही, सोना के सिकड़िया बिहान हमरा चाही, आ पटना में पिया जी मकान हमरा चाही, पटना में पिया जी मकान हमरा चाही। जय हो, जय मगही। तो पटना में पिया जी मकान हमरा चाहिए और सोनमा के सिकड़िया बिहान हमरा चाहिए। मगही में हले ऐसा युवा के जरूरत है। मगही आवाज में क्रांति होवे में कुछ ही समय लगते है, बहुत जल्द होते क्रांति। तो पहले हम चाहबे कि एगो कविता और मगही पर सुना के। बिल्कुल, देखो मगही बड़ी मीठ भाषा है, समझ लो। और मगही अपन कोख के भाषा है। मगही दूर के देश में कहूँ भी रहबो ना, पीछे से अगर मगही सुनाए दे, कोई भी क्षेत्रीय भाषा अगर जिस मिट्टी से आदमी जुड़ाव करो है और उ मिट्टी के भाषा अगर ओकरा सुनाए दे दे तो लगा है कि कोई अपना है, अपनापन फील होबो है, लगो है कि हमर घर के कोई आदमी है। तब मगही के अपन एगो इतिहास रहे, बड़गो इतिहास है। और मगही बहुत मीठ भाषा है। और मगही में कविता के जे बात रहले तो हम एगो कविता मगही आवाज़ के दर्शक के बीच में रखबै कि 5 गो बेटा के एगो माई पाल दे है, माई बाप पाल दे है, लेकिन 5 बेटा एक माई बाप के भारी लगो लगो है। तो ओकरे पे वो कविता हमर छोट गो कविता है और बुतरू ही लिखे के हिम्मत करलिए है। तो अगर कविता अच्छा लगते तो जरा सुनथिन और अपन कमेंट में जरूर आशीर्वाद देथिन। तो कविता पे आबैये कि मैया के गोड़वा पिरा रहे है, कि मैया के गोड़वा पिरा रहे है, अब बेटवा ओजे परी मौगी के मोबाइलवे में गाना सुना रहे है कि मैया के गोड़वा पिरा रहे है, कि मैया के गोड़वा पिरा रहे है, अब बेटवा ओजे परी मौगी के मोबाइलवे में गाना सुना रहे है कि मैया के गोड़वा पिरा रहे है, अब बेटिया ओजे परी अंगनवा में आलू और सीम के तकारी बना रहे है कि मैया के गोड़वा पिरा रहे है। अब बूढ़ बाबा भोरे भोरे बैठ के दुआरिया पे खास रहलथिन हैं। बूढ़ बाबा भोरे भोरे दुआरिया पर बैठ के खास रहलथिन हैं। आ बेटवा बिना टूटल का चश्मा बनैले भोरे भोरे घरवा से जा रहे है कि मैया के गोड़वा पिरा रहे है। आ 4 गो साड़ी लेलथिन पुतोहिया, बहद जमाना है कि 4 गो साड़ी रंग बिरंग के, कि 4 गो साड़ी लेलथिन पुतोहिया, कि 4 गो साड़ी लेलथिन पुतोहिया, आ 4 गो साड़ी लेलथिन पुतोहिया, आ मैया फटलका लुगवा बेटवा के देखा रहे है कि मैया के गोड़वा पिरा रहे है, कि मैया के गोड़वा पिरा रहे है। तो ये आम जन के भाषा है कि माई के हम सब छोड़ दिए, घर में सब काम हो रहे, एसी से लेके डीसी से लेके सब चीज़ आ रहे, बुलेट आ रहे, सब आ रहे, गहना जेवर सब हो रहे, लेकिन माई पर ध्यान नहीं है। तो हे बुतरू सबन तोरा याद दिला दियो, यही मैया कोख से जन्म ले लो, तो कम से कम मैयो के ध्यान रखो कि ओकरा गोड़ पिरा रहे कि की हो रहे। बेटा के नाते कम से कम पूछ लो, पुतो तो दूसर घर के बेटी है, तू तो ओकर कोख से पैदा लेवे वाला हको, तो माई बाप के कम से कम ध्यान रखो और जे भी छोटा मोटा जरूरत के काम है माई के वो करते रहो। और मैया गोड़वा पिराते नहीं रहना चाहिए, ओकरा लेके दवाई होना चाहिए, इलाज होना चाहिए। अभी एक दो दिन पहले तुहन सब बनारस से लौट के अलो हा, तो की करके अलो हा, की आगे करे ले चाह रहलो हा, नवादा जिला के नाम कहाँ ले जी? देखो जैसन कहलो कि आज से 2 दिन पहले कहाँ से आ रहे हम सब बनारस गेल हलिए। अब बनारस में हमनी सबन वहाँ, बनारस से पहले हमनी पटना गेल हलिए, चूँकि हम यहाँ बहुत काम करे लिए बच्चा के लेकर के, तो हमार 2 गो बच्चा यहाँ बैठल हखिन स्टूडियो में, तो 2 गो बच्चा और हम खुद गेलिए हल पटना। पटना में सिने सोसाइटी, पाटलिपुत्रा सिने सोसाइटी के अंतर्गत जे है पूरे प्रांत से 40 फिल्म मेकर अलखिन हल, जे देश के बड़ फिल्म मेकर हखिन अपना अपना क्षेत्र में अलखिन हल। आ ओकरा में बॉलीवुड के बड़े अच्छे डायरेक्टर, एक्टर, राइटर, इन सब के हम सब के मार्गदर्शन मिलले और फिल्म बनावे के टेक्निक पे बात होले, फिल्म पे बात होले, सिनेमा पे बात होले, एडिटिंग पे बात होले, मतलब फिल्म के जितना कुल मिला के जे विधा है ओकरा पे बात होले। हमरा गौरव है इस बात के कि ई सब बच्चा हमर सीख के अले है। ई 2 गो बुतरू अगर नवादा में फिल्म बना देते तो अच्छा अच्छा जे लोग हखिन फिल्म के उनका सोचे पड़ जते, काहे कि सब मेहनत करलखिन और सिखलखिन बॉलीवुड के सब बड़े लोग से, रंग दे बसंती और तेजाब जैसन फिल्म के लेखक से ई सब सीख के एलखिन, बड़े फिल्म मेकर से ई सब सीख के एलखिन। आ ओकर जस्ट बाद हम सब फिर बनारस के गाड़ी पकड़लिए आ बनारस में हम सब फिल्म एक्टिंग वर्कशॉप करके लिए, जकरा में बीएनए के मतलब कि एक्टर हलखिन, बड़े फिल्म के एक्टर हलखिन, मॉडलिंग क्षेत्र के टाइटल क्वीन इंडिया के पावे वाला उ सब हलखिन, आ बड़ गो सब मतलब कि जितना जे वरिष्ठ आदमी हखिन, वरिष्ठ रंगकर्मी हखिन, वरिष्ठ थिएटर अभिनेता हखिन, वरिष्ठ फिल्म एक्टर हखिन, उ सब के द्वारा ई सब बच्चा के खास करके हमरो फिल्म वर्कशॉप के ट्रेनिंग ले के फिल्म में कैसे एक्टिंग करल जाए है। आ सबसे बड़ गो बात ई होले कि ई बुतरू सब नया नया हखिन, साल भर से हमरा साथ सीख रहलखिन हँ। आ ई सब बुतरू बिहार के धरती, नवादा के धरती से जा करके यूपी के धरती में वर्कशॉप में सिखलखिन फिल्म, आ ओकर बाद वहाँ फिल्म बनलै जब तो उ फिल्म में काम भी करलखिन, जे फिल्म एगो ओटीटी चैनल पे रिलीज होवे वाला है। तो बड़ गो बात है कि नवादा के धूसर मिट्टी से निकल करके अब कोई फिल्म में काम कर ले है। और सबसे बड़ गो आओ बात हो गेलै कि हम सबके पैकअप हो गेलै। एक दिन बाद हम लोग के आवे लले नवादा, लेकिन वहाँ के यूपी गवर्नमेंट के हम लोग के ऐड मिल गेलै, कहलखिन कि हम लोग के काम से प्रभावित होकर के कि नहीं एगो ऐड भी करके जाना है, तो हम लोग ऐड भी वहाँ कुछ ऐड करके एलिए। तो ये बड़ गो बात है कि सरकार के ऐड करके एलिए, फिल्म करके एलिए, और बड़ा हमरा लग रहा है कि अब नया आशा के किरण निकल के आ रहे नवादा में। मगही के अपना इंडस्ट्री होते नवादा में, अपना नवादा में कितना लोकेशन है जहाँ फिल्म शूट हो सका है। अगर सरकार ध्यान देथिन, नवादा प्रशासन ध्यान देथिन, बिहार सरकार ध्यान देथिन, तो नवादा में फिल्म के हब हो सका है। मगही के प्लॉट पूरा खाली है, मगही में बहुत कम अभी काम हो रहे है और जोर शोर से काम हो रहे, कम भी काम हो रहे, जोर शोर से भी काम हो रहे। तो ये सब नैकन बुतरुअन जे हखिन उ मगही के बड़ा आस लेके निकल गेलखिन है कि मगही में बढ़िया हीरो, बढ़िया फिल्म ये सब निकल के अते, मगही में बढ़िया सिनेमा बनते और हिंदी में भी बनते। और ये लोग हमरा पूरा भरोसा है कि नवादा के धरती से निकल के बॉलीवुड में सब झंडा गाड़थिन और नवादा के छोट बुतरू बड़ गो कमाल करके अपन बॉलीवुड में जरूर देखेथिन। तो हमरा तो पूरा भरोसा है, हम यहाँ बच्चा के साथ काम करिए रहिए है। तो आवे वाला समय में मान के चलिए कि नवादा से दू चार गो एक्टर बनथिन। देखो दू चार गो के बात नहीं करो, नवादा से एगो पूरा के पूरा जखीरा निकलते कलाकार के। बस काम यही है कि नवादा के लोग के, नवादा के प्रशासन के, नवादा के आम जितना कला प्रेमी हखिन उनका सपोर्ट करे के जरूरत है। बताहो हम सब यहाँ रंगकर्मी ही है, यहाँ हम लोग रिहर्सल करे है, राजगीर से आबो है हमरा कन रिहर्सल करे लगी आदमी अभिनेता, यहाँ के सब बच्चा है, कोई कादरीगंज से आबो है, कोई उधर से आबो, दूर दूर से सब 6 बजे भोरे यहाँ पहुँच जा है और वहाँ हम लोग 8 घंटा 6 घंटा रिहर्सल करे 12 बजे तक। हम लोग के पास रिहर्सल करे के स्पेस नहीं है, कहाँ हम सब जेबे? हम सब अभी इंटर गांधी स्कूल विद्यालय है, ओकर छत्ता पे, जर्जर छत है वो, ओकरा पे जा करके हम सब धूप में जा करके रिहर्सल करिए, काहे कि हमरा लगी साधन महत्वपूर्ण है, साध्य महत्वपूर्ण है। हम अभिनेता ही है, तो हम जितना सीखबै जितना समझबै तभी वो मंच पे जाके कर पेबै। लेकिन सरकार के बहुत जरूरी है कि नवादा में एगो रंगशाला बने ताकि यहाँ के बच्चा के रिहर्सल करे के मौका मिले, यहाँ के बच्चा अपना रंग प्रस्तुति कर सके, बाहर से बड़ा बड़ा अभिनेता, बड़ा बड़ा कलाकार यहाँ के मंचे प्रस्तुति दे सके और नवादा कला के हब बने। तो ये तो सरकारें कर सका है, हमने सब तो प्रयास कर सके ही। तो हमनी सब तो प्रयास कर सकइए, पूरा मगही के लेके संघर्ष कर रहलखिन हैं और आगे अपना लीक से हटकर एक पहचान जिला के वो अपना नाम करे के लिए संघर्ष कर रहलखिन हैं। कुछ लोग के चाही कि इनका ऐसा युवा के साथ देवे के, जो मगही के चाहे वाला हखिन, मगही के पसंद करे वाला हखिन, उ सब आके इनका के हौसला देने के दथिन। और बाकी हम इनकार से चाहबे कि थोड़ा सा परिचय, अपन परिचय थोड़ा सा दे दा। हमार नाम माही राज हुले और धन्यवाद करिए हमें मगहिया आवाज़ के। और हम इनका से जानबे कि। मगही जे अभी भाषा है, छोटा छोटा बच्चा या मतलब गांव देहात में भी ई भाषा के बोले ले लजा अखिन, शर्मिंदगी महसूस करो अखिन। तो अगर ऐसा बनल रहते तो बहुत उस समय दूर नहीं हेतै कि मगही भाषा विलुप्त हो जतै। तो ई सब पर तोरा से जानै चाहबै, चूँकि हमरा से ज़्यादा तोरा मगही भाषा के लेकर अनुभव है और संघर्ष कर लो तो बड़ा बढ़िया बढ़िया आदमी से भी परिचय होते, तो एकरा पर तू की कहल चाहो? देखो, जहाँ तक विलुप्ति के बात है तो भाषा कभी विलुप्त नहीं हो पाए। जब तक एगो भी बोले वाला कोई भाषा के रहते वो तब तक जिंदा रहते। अब मगही के जे संसार है और मगही के जो इतिहास है, कोई छोट मोट इतिहास नहीं है कि आज अब कल में वो ख़त्म हो जीते। लेकिन यही है कि हम मॉडर्न दिखावे के चक्कर में, अपने आप के स्मार्ट बने के चक्कर में अब मगही बोलबै, मतलब मगही बोल देबै, कहाँ जा रहे नी रे, अगर ऐसे बोल देबै तो हमरा जे लोकल समाज है, जे वरिष्ठ समाज है, वो हमरा कौची समझते? बुड़बक है, बुड़बक के भाषा है। नहीं, माए के भाषा कभी बुड़बक नहीं हो सका। सीधा उदाहरण समझो ना, अगर अभी तोहरा चोट लग जाए तो आगे मैया बोलबो नहीं बोलो, मम मम नहीं करे लगभो। तो भाषा के अपना एगो जुड़ाव है ना। वो हम कोर में माँ हमरा दौड़ल के हमर पीछे खाए लेके खाना लेकर के, बाप हमरा कंधा पे घुमाइल के वही भाषा बोल करके। अरे ये तो इंग्लिश तो व्यापार के भाषा है और हिंदी जो है प्यार के भाषा है। हाँ, और ये जे हमर क्षेत्रीय भाषा मगही है, वो परिवार के भाषा है। तो परिवार में जब तक रहबो तो मगही जितना मगही बोल सको को, जितना मगही में काम कर सको को। हम तो अपना संस्था के माध्यम, चौखट के माध्यम से मगही के लेके काम भी कर रही है, नाटक भी कर रही है, नया नया बच्चों के प्रशिक्षण भी दे रही है और मगही में बहुत संस्था काम कर रहे है। लेकिन जरूरत है कि जे भी मगहिया हखिन, जे भी देख रहे हैं, आज से अभी से शुरू करथिन कि जहाँ भी जाइए मगही में बोलिए, जहाँ भी भाषण दिए मगही में भाषण दिए, जहाँ भी अपना रोजगार के भी साधन करिए तो मगही में करिए। मगही कोई लजावे के विषय ना, मगही गर्व होवे के विषय है, काहे कि मगही कोक के भाषा है, माई के भाषा है। एगो कविता तू शेयर कर द मगही में, ओकर बात खत्म कइल जीते। देखो, मगही में हम तो एगो कविता के लाइन सुना देबै कि बिहरिये हम नरेंद्र दा के सुनेबै, चाहे उहे। बच्चा अखन यहाँ सब अपन। ई हमरा लगा है कि अगर ई बिहरिया जे नरेंद्र दा लिखलखिन है, अमर कृति है अपने आप में, तो ओकरे पे आबै सब बच्चा एकरा में मिल जेथिन। हम बाहर जब जाइए तो हमरा लजावल जाए, बिहारी डूड यो you know. अरे भैया, बिहारी तो वो है कि सिर और मांग के कपार फाड़ करके आगे निकल जाओ। सीढ़ा के कुछ बोला, पहाड़ के बौना कर दल के मोहब्बत लगी, मेहरारू के प्यार लगी, सीना के करेजा फाड़। बाबा दशरथ मांझी की जय हो। जय हो, जय हो। तो हाँ, राजनीति सिखेबा हमनी के तो है कि एगो कविता हम पढ़ दैये मगही में। बिहरिया कह के ना हो, बिहरिया कह के ना हो, बिहरिया कह के ना, कि हमरा काहे कोई लजैतै, बिहरिया कह के ना, कि हमरा काहे कोई लजैतै, बिहरिया कह के ना। का बाबू, बोध गया है बुद्ध के भूमि, बुद्धम शरणम गच्छामि। बोध गया है बुद्ध के भूमि, बुद्धम शरणम गच्छामि। और राजगीर के गरम है झरना, शांति के स्तूप है नामी। और अमन के हम रखवाला ही हो, अरे अमन के हम रखवाला ही, पूजनिया बन के ना हो, बिहरिया कह के ना, कि हमरा काहे कोई लजैतै, बिहरिया कह के ना, कि हमरा काहे कोई लजैतै, बिहरिया कह के ना। और राजधानी पटना कि गुरु गोविंद गुरु ग्रंथ रचयिता के भूमि है पटना में, गुरु गोविंद गुरु ग्रंथ रचयिता के भूमि है पटना में। और नहीं जानी कितनन के महिमा जुड़ल यहाँ के घटना में। और गंगा के निर्मल पानी से हो, अरे गंगा के निर्मल पानी से भागे सब बिमरिया, बिहरिया कह के ना, कि हमरा काहे कोई लजैतै, बिहरिया कह के ना, कि हमरा काहे कोई लजैतै, बिहरिया कह के ना। जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय भारत। तो बातचीत कैसन लगले कमेंट करके सुझाव दो और हौसला देवे कैसन युवा के लिए दबा के शेयर करो, लाइक करो। धन्यवाद। आप देख रहे थे मगही आवाज, हम सन्नू।